हे भगवान, आज हम तोर द्वारी पे आइली, तू हमें दुई आँखी देले और दुई एक्स्ट्रा देले भगवान, तू ऐसन आज हमार एगो चक्कर घुमा दे कि हमार जकपतवा मार दी कासिनोवा। हम बहुत प्रार्थना आपसे करीला भगवान, बाकी एक चीज हमार बुढ़वा ना सुने पा कि ऐसन प्रार्थना करे, खाली आपसे प्रार्थना करीला, औरो कोई सुने ना पावे कि हम क्या सूत गया है? कोई ना, हम प्रार्थना करत रही कि हम रात के मोई से सूती। हैं? हम प्रार्थना करत रही कि हम रात के मोई से सूती। ओ, हाँ, हाँ। हम सोची हियाँ खड़ा होई के तू मूते उते के बारे में बतिया है भगवान से। ए भगवान, भले ना सुनिस रे भगवान, भले ना सुनिस। चल, हमके तनी चाहो दे। तोके तो चहुए परल है। पतोहिया कहाँ है? होइगा पतोहिया भीतर इतर होई, कुछ करत रहा, पहले ना रहा कमरवा में। कहाँ रहा? कमरवा में। ओ, हम जब ओकर कमरवा में ताके। अरे खुटखुटाई तो तनिक निकसत ना, खाली हम ही के सब चीज करे के चाही। चल बनाई चहुआ। हाँ। तो और सुन ना। बोल। बोलिए वो बना दी आज दाल और वो भिंडी बाका कर देगा। अरे वो बाका करीगा? तू सोचो बाका करीगा? अरे बोलिए तो करी ना। अच्छा हाँ, चली देखी तो जगी तब तो। बाकी सुन ना फ्रो। बोल। कौन पद के बारे में तू बतियात रहिले मंदिरिया लगे? हैं? हम तनी सुनली कुछ पद और बोले। अरे हम जानी लो टॉयलेट पद और कई रकम के पद, ते ई कौन पद के बारे में तू बतियात रहे? ओ, जाने कौन बारे में बतियाती, माफी पोतवा सफा करे, टॉयलेटवा वाली। हैं? टॉयलेटवा पोतवा माफी सफा करे। वो तो कहे तो ना जो तू चिल्ला है। अरे तो ही बोले ना सुने ना, मैं ना चिल्लाई तो कौन सी बोली? हे भगवान, ई सुनिस कि जकपत मंगली का रे भगवान? हे भगवान। जकवा, जकवा का होई गया? जकवा के जकवा कुछ। तू कौन चीज सुने है? अरे तू जकवा कर कैसे इसे करे तो हम तो सोचे जकवा मर गया। तो क्या आप देख उल्टा सीधा सुना है? अब बोलले दलिया बनावे के? हाँ, पतोहिया से बोलली है, हमरा ऐसे पकाई चुकल है, बिहान खा लिए, बुलाई कुछ तो। ए बच्चे, बिहान खा ली दलिया? हे परमात्मा, तो क्या माने और आर्ट्स ले जा? हाँ, पप्पा। तोर भैया बोले बिलार खा ली दलिया। हाँ। हाँ। मैं दाल ना बनाई बाटी। तू ना जाने तो पप्पा कब की सुने लेगा। दाल ना बनाई पप्पा। ता? भाटा आलू चौकड़ी बाटी। भाटा आलू? हाँ, भाटा आलू। अच्छा, तो फिर तारीफ बाटी तो? हाँ, तो हम बोलत रही दाल और भिंडी बनावे। तो काहे के ना बोलले पप्पा, तू कुछ जगह ना बोल देते ना। अरे, ऐसे तो बोले रही। अरे बोले रे, मैं तबले कुछ और चुकला भाटो यार। अच्छा, बिहान खा लिए पप्पा। जाने का बिलार खा ले? बिहान खा। ओ, बिहान, बिहान बनावे तो खा। अच्छा। मैंने एक मैंने और अच्छी, मैंने आसपास कर दिया, अच्छा। करके मतलब तो रुकू है, मामा आता हम दाल करके तब हम, हाँ। वो आसपास बना। कहाँ तो टीवी? कमरवा में लैस पड़े हैं। ओ, अच्छा, हाँ। अच्छा। अब बेटवा कहाँ? नहीं, आओ, वही रे बाल खेले है यार। ओ, अच्छा। हाँ, काम रहा? ना, हम, हैं? काम रहा उनके? ना, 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 ना। ओ, अच्छा, तब इनको पर कबुआ दौरा आह्वान कर दी, अच्छा, पप्पा। अच्छा। खाइए कुछ? हैं? खाइए कुछ? ना, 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 ना। अरे, कैश ब्रो खा ले। ओ, हाँ, कैश बड़े कोई तोर सास बोले तले किया। Cash bro, cash bro. ओ, कैश ब्रो, हाँ, तो बोतल काशी लगाई। अच्छा, पप्पा, हाँ। सौंफ धर दे भी, अच्छा? हैं? सौंफ। हाँ, हाँ। अच्छा। माँ तो भी नहीं है। ना, ना। हम आई, अच्छा, हम आई। हमार पेट ऐठे, हम आई। हाँ, जा, जा। देखिए, सूत ना जाइए टॉयलेटवा। के सूत गए टॉयलेटवा में? तू सूत। इनके मैं मूड खराब हो गई है ना से। बप्पा हमसे बोली सो महंगे कैश ब्रोथ खाई। एगो बोली हेला खा ले तो बोले हेला ना खाई, लाओ काट दे और बुढ़वा के हम खवा दे। हाँ, लेकर महके रहा। सुन, का करे है यार? और तू कैश ब्रोथ काटे लगे बप्पा का? हाँ, बप्पा माता खाए, का है? ओ, अच्छा, वो ठीक है, तो लेके लेंगे इस तरह से। सुन। हाँ? ये माँ को काटे, माँ भी तुझसे कुछ बोतिया है, माँ। का है? बहिनिया के बारे में। तो यार, हम ओसा कुछ ना बा। माँ, हम रास्ते पे का पैरक कली बाकी जब तू आवे है या, तो खाली कान भरे है या यहाँ पे बप्पा लोगन के। तू ना मुझ सुन लो कभी, वो ऐसा ना हो कान ना भरे है या। ना, वो हम लोगन के बिटिया के बारे में, ना बोले, उसकी शाया के बारे में आओ तो खाली अनबन चीज बोले है या। कि हाँ, हम लोग के लड़का ना बा, कि ओके सब आन देनी है या ओके कुछ ना चाहिए मिले के, वो मांगे सब चीज। तो हम लोग को छोटा से ना लेली बाटी, अडॉप्ट करली बाटी। हम जाने लगा अडॉप्ट करी माँ, वो हमार आगे कभी सब चीज ना बोले सही है। तू ना सुने है या कोई चीज बोले है या कोई हम सलवा में हम अपनी हिम्मत करली बाटी, वो चीज हमारा भी बहुत ज्यादा हो गए है। और बप्पा से ना बतियाई पाएला, ओसे हम बतियाएला तो आधा सुने, कस कस चिल्लाई के बतियाए लगे, तो ओमन मुदा भी गुस्सा आए लगे सॉन्ग्स कि हम कुछ बप्पा से बोलीला। मैं वही खातिर बोली तोसे बतियाएला तो तू ओसे बतिया मामा से कि तनी उ चीज के बारे में वो अपलसन लावे, वरना एक रोज बड़का झगड़ा हो जाई चीज। सुन ना, उ चीजवा से तू मूड़ी ना पिरवा और हमार बहन से मूड़ी ना पिरवाइए। मैया बप्पा जैसे प्रेम से रहो, इनके प्रेम से तू रहो। तू जैसे घरवा में रहे या बिटिया, मूड़ी ना मारो सबसे मान। ना, माँ, हम लोगन के लड़का बा, चाहे अडॉप्सी बा, माँ, हम लोगन के लड़का बा, सब लोग के चाहे मोई से मिल के रही के। हम बखराई होएगा। कैश बोतल है बप्पा के दे दे, अच्छा खा ले जा। अब बहुत टेंशन ना ले, मतलब ऊपर बोतल जाने, एक बार फिर तू तक, फिर तक तक चढ़ल रहे हैं। हम सोच ही लाभ के बारे में। ठीक है? हाँ, ये तो सुना सुना, ड्रिंक भी धर दी। ना, ड्रिंक का बप्पा ला खाइए हमारा। हाँ, हाँ। हाँ, ले। अभी तू का खाए ले बप्पा के लिए, अच्छा? अच्छा। अब वो टेंशन ना लिए, सुना। हाँ, मैं अच्छी बात बारे में सोचिए। हाँ। सुन ना मुन, का तू जाना अपन माई लगे, बाकी ना भूल या आंधी वो बतियाए थे। हाय रे भगवान, जब से हम लोग घर से निकली है, तू खाली एके चीजवा बोले है का, ना भूलइए, ना भूलइए। जो तू ई 100 दहिया बोले है ना, ओकर प्लाट पे जब बोलते मुन, एक हौ फाइल आत हो अपन देई खान, त केतना मोई लगत हमके सुनत है। पहले आन देलवा से की कर, तब तू देखिए कई दफा हम तोके बोलब एक हौ फाइल। तू ना डेरा, हम बोलब पापा माई से, हम बोलब। जब से हम घर से निकले, हम मुड़िया तो खाली गाना गावे है। खाली याद कराओ तोके मुन। हम जानी ला, तू ना पान कर, हम बोलब ना। तो हिया बनाई से ला पी तो एक घुट मल्ली बड़ा विशाल लगे। अरे हो देवैया के बेटउआ हमरा भाई, अरे कितना महंगा ऑटो किनी। और बोला कर माई कि पैसा ना है, और देख कितना महंगा ऑटो चलावे है। तो कि मत सफीरुआ बोले रहा आवत, कहाँ रही गे बा? कहाँ नहीं कहाँ, बस एक फिल्म बझल अझल होई, तनी और टाटी का फिर और हबड़ा बड़ा होए हमरे। कैसे माँ? अरे शकीरा, कैसे? मोई, तू कैसे बैठ के अकेले यहाँ बकबका है? के बैठे रहो, कॉफी पिए। राम राम। अरे कैसे पकाई? ना पकाई, पिके। ओ पिके, हाँ। ना पता तनी मुल्लक पड़े है। तब यार ले इस टाइप तो हम लोग के ना। अब की लिख के दे दिए ताकि मैं के जब देखता ऐसे ना बोलते, ओके। अरे बैठ तू लोग बैठ। तनी कॉफी वॉफी पिए, भौजी भौजी बना दे। ना, ना, ठीक है, मैं पी के आइली है का। ओ। तो भौजी कहाँ है? हाय, कुकुरवा में होएगा। काम करे? सब काम वाम करके सब लेटे लेटे लेटे। मतलब सब घर का ना, कहाँ घर के काम वाम कर ला, सब करे है। भौजी घर के काम करे? हाँ, सब चीज। सब चीज। कॉफी वॉफी बनाए पे मंगली कॉफी नहीं, तनी बेरवा ठंडा बा, तनी सो कॉफी बना ले। ना, ए माँ, कॉफी बनाई, बोल। बाकी घरवा कैसे झारे है? घरवा शांति शांति लगे है। तू जब आई तब तो के कुछ बोले थे, तो तू ही चाहते ना। हम यहाँ ये घूमे ना, ये काम करे। अरे तनी सो घरवा झाड़ दे, कुछ हो जाए। ये तो सही है, यहाँ से तो ब्याह है, पूरा घर में झाड़ मार। अच्छा, मासू, मासू। हम जाने तो से कौन सी बात बोले? अरे बोल ना, कौन सी खाता है ले? ना, सुन ना, जो ना अपन जगह जमीनिया के बारे में तो, हाँ। तू कोई के नाम करवाइले रे? अबे ना, अरे बेटवा तो या है ना, अरे भाई भौजी है ना। अरे भाई भौजी है? अरे हाँ, अरे भाई भौजी है, एगो पोतिन है हमार। त हम्मे का भइल, हम्मे दाफ मार दे इसका? ए भगवान, अरे वही सबके नामे करब, वही सब तो हियाँ रहे हैगा। ए माँ, तो सुन ना। बोल। सब चीजवन हमार नामे करवा दे तो माँ। अरे हम बिटिया बाटी तोर, पुरनिया होइए, सब चीज हम ही धरब ना। अरे कैसे तू धरिए, बेटवा पतो घरवा में रहे तो कैसे तोके हम देबे, हमें पोतिन हैगा। अरे जो उ सब कहियो काल के ना रही तो पोतिनिया के ना दे देगा। पोतिन? कौन पोतिन? अरे जो ढाईगा। ए माँ, उ जो ओके पोतिन तू बोले हैगा, उ हम लोग के खून है माँ। अरे चाहे हम लोग के खून ना माँ, लेके पोसिस ना हैगा, अरे ओहू के हक ना है। तू अपने बोले माँ, लेके पोसिस, उ हम लोग के खून ना, हम लोग के कोई ना, उ तोर कोई ना है माँ। अरे चाहे मत कोई ना हैगा, बाकी का करे, पलवरुआ में आज हम लोग छोटे पसे ले लियो के माँ, ओके जान ना दिए। अरे ना, बिटिया ना तोरो जाने हैगा कि के ओकर माई बाप हैगा। ए माँ, हम तोर बिटिया बाटी, तोके चाहिए हमके सोचे के, उ पराया हैगा, उ हम लोग के कोई ना हैगा। अरे चाहे कोई ना हैगा, तू पराया ना तो तू अपने सास लगे आन दिल खोज, अपने ससुराल में जा आन दिल खोज। सुन, तो हम सोच ले, हम बप्पा से बतिया ले, देखी बप्पा कौन चीज बोले हैं। वन बप्पा के कहना हैगा कि बेटवा पतो पाए, एगो पोतिन बा ओके देवाए। और के के दे? तोके अपन घर द्वार है, तोके एक बेटवा है, अपन तू धन दौलत दे दी अपने बेटवा के, का तू यहाँ आन दिल खोजे है? अच्छा सुन माँ, हमके जो चीज बोले के रहा हम बोल चुकली, हम सब चीज तोर ऊपर सौंप देला, तू पापा से बतियाइए, देखिए पापा कौन चीज बोले। ऊपर से जो चीजवा खतैली भुलाई गईली, हमके ब्रश कटरवा काम रहा। अच्छा, गदे के पछुआ धरल है का, जा मकसैनवा में से ले। अच्छा, जाने बप्पा कहाँ रखे हैं। हम जानी ला। अच्छा माँ तो सुन, तो हम लोग जाइला, माँ पापा से बतिया लिए ना, बोले। हाँ, ना, अबे बप्पा से बतिया ले। अच्छा, तो फिर भेटाई के छा माँ, ब्रश कटरवा ले ली। अच्छा, मुदर, हम लोग जाइला, मोई सोच लिए, अच्छा तो लेती बा, माँ, ई बार सोच लिए तब देखिए कैसे। अच्छा बेटा, हाँ, अच्छा बेटा। हे भगवान, जोन बोले आपन तो आपन हो रहे, बाकी सच्चे बोले तो हम लोग के ना है। बाकी अच्छा छोड़ी बुढ़वा से पूछी। ए शिवा, शिवा, एहू जब देख तब टॉयलेटवा में हमरा फंसा रहो, कम की सुनते हैं। का है? ओ सुन ले ले, तनी बैठ तो। सूत गए रहे, तो जब सूत गए रहे तो हमके कैसे तू बोलावे है? बैठ तनी। का भा? अरे, शकीरवा आयल रहा। बिपिवा दमदवा आयल रहा। ओ, कत का भइल? अरे, अंदिल आए रहा खोजे। कौन ची? अंदिल आए रहा खोजे। अंद्रैया के? अंद्रैया चल के बोले बिहान आएगा। हे भगवान, हे प्रभु, अंदिल, अंदिल, बंटवारा, बंटवारा। अबे हम जिंदा हैली, हैं? त कैसे उ बंटवारा कर सके हैगा? अरे बोली, तू के के दिएगा जे घरवा देवरवा? अरे हेड़ा घर एगो बेटवा है, त के के हम देबे, पड़ोसी के देबे? ओही तो से बोली ना, तो समझ में ना करे। बोले का आपन त आपन, हम लोग पोतिनिया हलन के थोड़ो, ओके थोड़ो चाही कोई से बोले के। बाकी जब मोई से सोचिए, त आपन त आपन होवे है ना, शिव है कि ना? बोलले तब बोलले, फिर से ई बात जब बोले तब ऐसन तमाचा मारबे कि तू टॉयलेट पत में जाके अपन दांत गिन लिए। उ छौड़िया बीबी से हम लोग ओके पोसली, आज कहियो तोके एगो बात दोहराई बोलिस है? ना, उ तो है, उ तो है। ओही हम शकीरा के समझाइला तो उ मन में ना करे। बोले बप्पा से बतियाई तो हमें चाहे ओसे बोले कि कौन अंदिल उपाय। अब कौन अंदिल हम लोग ओके दे? कौन ची मांगे है? अब कौन अंदिल हम लोग ओके दे? ओ, अबे हम जिंदा हैली, कोई के कुछ ना मिलेगा, और जब कुछ रही तब बोलिए आई हमसे बतियाई। तो ठीक है, तो आई तो तू बतिया लिए। हाँ। सारे माँ कॉफियो ठंडा आई गए। जाई तनी से गरमा ली माइक्रोवेव हुआ। अंडा? हे भगवान, कॉफी जाइला गरमावे। हाँ, तो काहे तू चिल्ला है? अरे ना चिल्ला तो कैसे सुनिए तू? चिल्ला चिल्ला देखो छम्मू भैरा हो जा। भैया यहाँ जाइए। भैरा हो जा, भैरा। ओ, बाप रे बाप, ये अमदाद से तू जोर से बतिया त हम कमती सुनी लो। ये सबके दिमाग ना ठीक है यार। हम कहियो कहियो करिल कि ना सुनी लो, तब तो ये सबके तोरियन हमके मिले है। ए बेटा, बेटौआ कानी कहाँ बा? बेटा, ए बेटा, एहू ना सुने का हमार घर? कुछ भी पप्पा। ए बेटा बैठ, देख हम तोके एगो बात बता दी, तोर बहिन आयल रहा। हाँ। और इना पहला दाई, उ कई दाई तोर मैया के कनवा भरे है कि हम सब चीजवन ओके लिखवा दे। देख हम तोके बता देलो, आपन जिंदे हम तोसे बोले, हिया जितना है सब तोर है और तोर बिटिया के है। उ जोन चीज देवे के रहा हम ब्याहे में ओके दे दली। ए बड़का सुपर मार्केट और सब चीज हम ओकरे नाम लिखवा दली। अब कौन चीज ली उ? जोन आकी बाकी है तोर है, ठीक है? ठीक है पप्पा। और उ भी तोरे मैया कनवा भरे है कि उ लड़कवा ओकर ना है। पप्पा सच्चे? हाँ, तो ई बतिया तू चेत ले रहिए, सुनले है? ठीक है। और पप्पा मैया के जाने कौन चीज करिए तू, मैया के कनवा एकंती तनी जरा से पुल करवा दी, जोन के एकंती से कनवा जब भरी तो एकंती से निकल जाई। वैसे या फर्स्ट स्टॉप हो गया। ना, कनवा से पुल करवा दिए मैया के। कनवा, ओ तू बोला ऐसी भारी वैसी, तो हम सोची सेप्टिक टैंकवा भारी। ना बप्पा, जोने मैया बतिया लिक ना चले, जोने मैया 1 2 3 बात लिक चले लगे है। ओ, तब चल गए ना? हाँ बप्पा, हाँ। ओ अच्छा। हाँ बप्पा, चली जाना। हैं? चली जाना। कहाँ? दुकान जैती जाना। ओ, हम बोले रही दुकान जाए के? तो बोले तो केर्सब्रोद खाइए ना। ओ, हाँ, तो चल। तू रोज एगो खा है बप्पा। के खाए एगो? तू। ओ हाँ, चल, चल। चल किनवाई। चल। माँ। माँ, कलिया तो। Iman Fandor. बड़ा सच समझ सो आयल करते हैं। वही बात है। हाँ, वहाँ देख बोले हम कोई ना बाती ओकर। कैसे? Ek frugder waga ni sama kasa fan. Ya ben iman sama yung yung manifra. Mana ada beda kasa? Aku ni sama saya kan balik ke sama orang sakit so. Ma waram mucho manifrastela. Es nodig, denk dat nodig is. Nee, ik denk dat het nodig is, maar het irriteert me toch hoe ze me elke keer vragen. Hoe kan je gewoonweg niet uitstaan? Net zo hoe ze mij niet kan uitstaan, net zo kan ze je ook niet uitstaan. Dus maak je niet druk met haar. Je weet dat je mijn dochter bent, toch? Ja. Je weet hoeveel we van elkaar houden, toch? Ja, maar. Je betekent heel veel voor me, toch? Ja. En je weet hoe je ook met Nani heen bent, met Aja en Aji. Ja, je weet toch? Maak je niet druk met Pua. Als Pua wat zegt, gewoon negeren en lachen. Ja? Maar er is niets dan, mama. Er is niets, Mona, er is niets. Huh? Maak je niet druk. Maar ik ga even wat doen, hè? Oh ja, geef dingen Aji een beetje drinken. Dat is haar drinken gevraagd. Oké, ma. Is goed, hè? Ik geef er. Ja, ik kom zo bij je, hoor. Boy, ई आवन दे अब सी, त तू देखिए हम एकर मुँहा में कौन चीज करी ला, घूर दे ई बेलनुआ, जौन एकर मुँह बहुत चले, जाए के गटइया फंस जाए त कुछ ना बोली गा मामा के। माँ मूड़ी खराब करे, जब देखता माँ बिटिया के बारे में अनबन चीज बोले है या, अपने ना देखे है या, नहीं कोई जो और मारे ठगे। हमार अम्मी अभी ना समझे है या बात। अपने मामा से जाल मोज बतिया चीज के बारे में, बहुत ज्यादा हो गए है सारे के। हाँ, तू कहाँ बाटे? हम पहुँच गेली बाटी यहाँ। स्नेल आओ, स्नेल आओ, हमें टेम ना है मान। हाँ, अगोरी, अगोरी, हाँ। या, इतना बरिस बाद हमें याद करे बा, कुछ तो जरूर हुई। अच्छा, देखल जे अबे आई तो कौन चीज हुए। भीम, कैसे? ओ, तू आई गेले? हम आई गई, कैसे तू कल बाकी तू बड़ाई करे कितना मुइलक तू बात है। अरे बड़ाई करे के हमार दिल में तो तीन मार फिर और मार करिए तो। बाप रे, ना खेलवा। अच्छा सुन, कौन चीज खतम तोके बोलाई। सुन, जाने ना तोर बिटिवा? हाँ। हम वही खा तोके बोलाइली हैगा। हमार बिटिवा? सुन ना, जोन बतिया हम तोसे बोलब तोरे फोर दिल में आए के गिरी रे बप्पा। अच्छा बताओ, बताओ, सुनी। सुन, जोन तोर बिटिवा हैगा, बड़का होई गे है तो, मोई से सब कोई ओके पोसी से हमार घरे तो। अब तू ना मांगे अपन बिटिया के, तोर खून हैगा। याद करिए, खून तो खून होवे है, तोर खून है, तू ना मांगे अपन बिटिया के तोरे। अरे, के ना मांगे अपन खून के तोरे? तो वही के मारा हम तोके यहाँ बोलाइली हैगा। मत तो हमसे तू बताओ, कैसे अपन बिटिवा के हम तोरे खिलाई सकी? सुन, ऊ कमवा तू हमार ऊपर छोड़ दे, हम तोके तोर बिटिया से कांटेक्ट करवाई पाबे। वन ऊ ना जाने हैगा, हमार घर के सब कोई जाने हैगा, हमार माई हमार बाप सब कोई जाने है, खाली ऊ ना जाने हैगा। हम तोके तोर बिटिया से कांटेक्ट करवा, ओसे फेर दे जो चीज ओसे बतियाए के अब तू जानिए, खाली हम मांगिला तू अपन बिटिया के लेके तरफ तू अपन लगे चल दे, ठीक है सेती? हाँ, बाकी, अच्छा, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। मतलब, तू कांटेक्ट को सीकर करवाइए तो हम बिटिया से। अरे, तू सोचा हम यहाँ क्या खिलवाड़ करे? अच्छा, ठीक है, तब हमार नंबर वो है तो लेके तो, हाँ, तो है ही। अरे हाँ, है तो है ना। सुन, ऐसे आज तरीका करी, बिहान तो, बिहान हम ओके लेके आबे। अच्छा? अच्छा। हम ओके तो लगे लेके आबे। अच्छा, तो हम ओके तो लगे, अरे, उतार देबे, हाँ। तो हम अपन एक आध गो बूथ छापे जाबे कर लेबे, तो तू ओसे फेर दर तू बतिया लिए। बाकी कौन चीज बोलिए, हम उनको फिर तोसे बोलब। अच्छा, ठीक। अच्छा? ठीक। खाली तू लेके ओके हमार घरवा में से चल जाइए, ओसे फेर दर हम अपन सब चीज संभाल लेबे। अच्छा। ठीक है? ठीक है। सेती बा, हमके लाते हम जाइला काम पे, छा? अच्छा। ठीक है, लातर छा? अच्छा। ओके। कहाँ रह गई के कब से बोलाई छोरिया के? Dag pua. Hoe gaat het, schat? Goed, pua. Waarom ben je zo laat? Oké, कब्बे से अगोरीला। Nou, ik was even naar de winkel voor mama, toch, daarom is het laat geworden. Oké, maar luister, weet je waarom ik je heb geroepen? काहे के बोलैले pua? सुन, हम तोके हरदमे बोलीला तो तू हम लोग के कोई ना बाटे। हाँ। Ik wil je vandaag vertellen waarom ik dat zeg. Waarom, pua? Omdat ik al die tijd niet vrij met je kon praten, हमके सब कोई रोकत हा बोले के, आज हम तोसे बताबे। Weet je waarom? Weet je wat de exacte reden daarvan is? Nee, vertel me, want het zit me echt dwars. Mama zegt om niet te denken, maar toch, ik krijg het gevoel. Ik weet, het houdt je de hele tijd bezig en daarom heb ik besloten om je vandaag te zeggen कि काहे खातिर हम ई चीजवा तोसे बोलीला। Pua, बताई देना, please. Dit komt omdat je een geadopteerd kind bent van mijn broer en zwagers. हमार भाई भौजी के तू अडॉप्टेर करल लड़का बाटे तू। Echt? Ja, echt. ई चीजवा। Is niet mijn moeder en mijn vader. Nee, schat, is niet je echte moeder en vader. Maar maak je niet druk. Ik ken je biologische vader. हम तोर echte बाप के जानीला। तो जानी। हो ये कुछ comfort. Ekwen हम मांगलो के देखे। तू echte में ओसे मांगे contact करे? Ja, ik wil weten wie mijn moeder en mijn vader is. Maar dit blijft tussen jou en mij, hè? Want हमके सब कोई बोली सहा घरे, हमके तोसे कुछ ना चाही बोले के। Ik kan je wel nu brengen bij hem. Direct, direct मांग तो तू हम तो Ja, is goed, is goed. Ik wil hem direct ontmoeten. चली, kom, we stappen in de auto, हम ओके contact करीला, ओसे पूछे कहाँ बा, तो हम तोके ले जाइला ओकर ले। सेती? ठीक बा। Kom, ला तो ओके ले। अरे चिंता नहीं, खड़ी है ना, पहले खड़ी, बोल के लिए खड़े हैं। चलिए, मुड़ के फिर। ए भीम, sorry छा, तोके फिर से lastig कर ली, हम तोके dringend बोलवाइली। हाँ, बोल, बोल। सुन, जोन चीजवा खातिर हम तोके बोलवाइली, देख, यहाँ है। Kijk Anjali, hij is je vader. ई हेगा तोर बिटिया। हमार बिटिया है? हाँ। यो बिटिया बाटे? Wat? Ik lijk echt sprekend op. Ja, je lijkt sprekend op je vader. सच्चे, ये हमार बिटिया है? ई है तोर बिटिया। तू झूठ ना बोले है, ये तो बिटिया है। तू सोचे हम खिलवाड़ करब? ना रो बाप, तोर बिटिया बाटे बा। ना रो, ना रो बेटी, ओके, ओके। Bijna hetzelfde kleur. Ja. हाँ, बेटी, थोड़ा कॉफी मिलाई दे रही है, चलेगा। Okay, okay, okay. Nou, maar niet geloven. Ik kan gewoon niet geloven dat hij mijn vader is. Hij is je vader. En daarom zei ik je altijd, तू घरवा में कोई के कोई ना बाटे। Jij denkt dat ze van je houden, hè? Ja. Ze doen alsof ze van je houden, hoor. Ze houden niet van je. Echt, dat alles is zo, lijkt zo echt te zijn, maar ja, ik vertrouw je हर को, हम तोके vertrouw करके चीजवा, तू हमें चीजवा vertrouw करके बोलले, अब कोई ना जानी। Dus daarom हम तोके adviseer करीला कि तू अपन बाप लगे फिर से चल जा। तू इनस त बाटे जो घरवा में हमें लोभी करा, हम एकता बाप से मिलइला। त जब हम तोके हरदमे बोलत ही त तू फेनी करत ही, हम तोके ताना मारिला, ए? हाँ, maar ik weet niet, maar ik ga nu bij mijn vader. Ik zou je liever dat adviseren. Ga terug bij je vader. Je vader houdt heel veel van je. Vanwege omstandigheden उ तोके छोटा पर से दे देइस हा, maar अब उ stabiel होई गए हेगा तोके दोरो sorgu करे खातिर। Niemand houdt van je daar in dat huis, hoor. Geloof me. En ik zeg niet iets zomaar. सब कोई देखावे खातिर बोले हेगा। हम ना जानी कब कब हम आवे तोर लगे, हम आवे, maar voorlopig ga ik even bij mijn andere moeder en vader blijven. Ik weet niet hoe ik het zou moeten roepen. एमन तू जनिए तू कौन चीज करिए, बाकी so snel als mogelijk सब चीज जोन कर पाइए, तोके चाही करे के अपन बिटिया तू उठाए के घरवा में से लेके जितना जल्दी चल जा। हम कोशिश करब अपन सब। तू कब हमें ये लेवे? हम तू वहाँ से आइए तो हम तोके लेके चल जाए। आप एक रोज हम सीकर आपको ले जाए। पापा तो खाए के जोन कल हमें खाए के दे देले पा। तो माई हमें छोड़ के चल गेले रहा उस टाइम पे। अच्छा, उ vanwege omstandigheden रहा बेटी, omstandigheden रहा। हाँ पा, हम तोके accepteer करूँगा पा। मैं तो हमें accepteer करे पा। हाँ, ठीक है, ठीक। हम तोके आप कोनो रोज लेवे बेटी, तोके आप हम लेवे, हमार बिटिया बाटे, हम तोके आप लेवे एक रोज। ठीक बा पापा। हाँ पा। और सुन, जोन ई चीजवा आज भइल है, कोई के ना जानन दिए छा। ना बुआ, कोई ना जानेगा। अब हम और तू चली, मतलब सब घरवा के मनइयन पूछे हम कहाँ रही गई हेगा। तो हम लोग verder contact कर लेबे और तू अपन जितना सब चीज हेगा, so snel als mogelijk regel कर लिए। अच्छा। तो फिर भेटाई के छा? ओके, ला। अच्छा। सुन ना, अबे कुछ पकाई है? Slaap ना, पकाई के धर चुकी बाटी। कुछ पकाई ले है? Kip en daal. हम तो मैं मुर्गी गोश्त खाते, तो कह रहे सुनिए क्वाक क्वाक छाओ। तुम्हारे घर क्वाक क्वाक आई। What is that? Atje, atje, je bent niet mijn moeder, je moet niet bij me komen, je hebt gelogen voor me. मामा, आप देख कुछ खा। Ik wil de waarheid weten. Wat is gebeurd? Ma. Maar je bent niet mijn vader, je moet me niet vragen. Je vraagt me niet aan. Je vraagt me niet aan. Luister. Oké, rustig, rustig. Kom even zitten hier, kom. Wat is gebeurd? Je bent niet mijn moeder, ik wil de waarheid weten. Wie heeft je dat gezegd? Huh? Pua heeft me alles verteld. Wat heeft Ik word ziek van deze vrouw. Waar is Atje? Atje, ik wil de waarheid weten. Ah. का भइल? ई का होई गए? देख, कौन चीज का बिटिया करे हैगा? कौन चीज भाई? देख, कौन चीज काजल के घर बोले हूँ। कौन चीज, कौन चीज, कौन चीज भाई? बैठ जा, बैठ जा, बैठ। आई, हम सबका लड़का ना बाटी। के बोलिस तोसे? के बोलिस तोसे? Please तो kort gedaan. Nee, maar ik wil mijn moeder en mijn vader. Father वैसे ही बेटा, तोर बाप या तोर माई या बा। ए मैया, देखे कुछ करवावे है तो। का भाई? कैसे बोली पप्पा? तो बेटीवा खाली प्रॉब्लम या क्रिएट करे। तू लोग के साथ इतना वॉइस मेरा, मैं तोर पोतिन भी कितना वॉइस लोग से करे। देखो जे का कान भरी सही है, बोला हम लोग के घर माई बाप ना बाटी। शकीरवा। क्या बोलिस है? शकीरा बोलिस हेगा। ओ मलछिनिया के मुंह हम तूर देबे, ओके बोलवा जुटे, बेल का। हम ओके खूब हम मारबे, अच्छा, हम पूरी काम करे है यार, निमोन और नहीं। ई बात वैसे ही और। ऐसा नितुआर, फुआ योका। वास्ते बेल के पप्पा। बेल कर के। कितना दिन से तोका बोलेला मैया कुछ करे हैगा। सच्ची? और काम रहा से बोले। ऐसे उ करे, अब ओकर लिविंग जान में कोई करे। जब क्या आवे तो ओसे थक गई नहीं ओसे। बाकी ना चिल्लाना मैया। हाँ, तू कहाँ बाटे डाइन? मैया बप्पा तोके तेरा बोलाइस है। हाँ, हाँ, कुछ ना भैला, हाँ, बस से। हाँ। आवे है। के? आवे है। ओ, हाँ। ई तो जब हमने तोर बाप तब सुनी मुझसे। ई में हम लोग को देना चाहिए। Ik heb het ook altijd ondersteund en alles. Maar je moest niet voor me liegen. Maar wat heb ik gelogen gedaan? Je bent niet mijn moeder. Is niet waar. तो बोलिस के है? Dat wie zijn je ouders? बोलिस कैसे के हो सब Wie zijn je ouders? Ik lijk echt op sprekend op een man die Buwa had kennis laten maken. Hoe heet die man? Mijn vader. Ik denk hij is Bhim. Bhim. अरे भीम। भीम तो जंगली हो गया है क्या? आखिर तो बेटीवा ना देख आए रहा, बोले भीम फंसता बाप। आवत होई उसा। Maar Buwa, maar mama, ik kan me niet verstaan. फुआ, फुआ, बता, हमके काट धरब दे पीस में। लाज, लाज, फुआ, फुआ। तहार बेटीवा के। Ik ben daar ook niet meer hier hebben. Laat ze komen. अब जाए बेलवा लेके का खूब हम मारा बेटा। देखिए। राम राम फादर। राम राम उधर। अरे कैसे राम है? क्या हुआ है? कौन सी बात? कौन सी तू ये हम अभी दीवार के बाहर बोला है क्या? कौन सी बोली है क्या? कौन सी बात? जब देखो ना। अरे छोड़। अरे भगवान, हमार कान खुल गए। अरे छोड़ बेटी, छोड़। बस। ए भगवान, तू चल अपने सिनेमा बंद कर। तो ही ना लाई रही है, तो ही ना लाई रही है। अरे हम कौन सी कली, हमसे बोले कौन सी कली? तो ही झगड़ा लगवावे है खाली घर में। कौन सी हम कली है? कैसे तुझसे कौन सी बोली से? तू एका मूड़ी खाली भरे है ये, हाँ? कौन सी बोली ऐसे? तू बोले हम लोग का बाप ना बासी है, हाँ? मोई ना बोली कि तू अपन लड़का अपना पोस्ता यहाँ छोड़ा बैठा देले है, तो हम लोग के घर में आगी लगे हमारे तो। लड़का तुम्हारे ये आपका लड़का ओ, आपका किया है? चाहे जैसे हम पोसले, हमार खून है। अरे चुप रे, चुप, लड़ाई झगड़ा से बतिया ना होई। तोके कौन काम रही बतिया जाए के बोले के? ए बप्पा, वो हमसे बोलिस अपन बिटिया के मांगे देखे, वही के मारा हम गईली देखैली, और कुछ ना बोली। के भाई देखे? तो तोके कौन काम रहा के लिए देखावे के? जब उ ना पोस पाइस लड़कवा के, तो ही ना लेके आई रहले कि ले भाई भौजी, ए लड़कवा के लिए पोसे, तो तोके कौन काम रहा के लिए देखावे के? ए बप्पा, बाकी जब उ ना पोस पाई हेगा, तो ओकर कसूर थोड़ा रहा कि उ ना पोस पाई है, ओकर दिन गिरला तो उ ना पोस पाई, बाकी अब अपन बिटिया तोरा मांगे है। बाकी कौन काम जल्दी हो गया तो बिटिया मांगे। ओ, दिन गिरल रहा तब लाइट फेंक दे रही है, अब जब दिन जलत अब बिटिया के मांगे है क्या? अब ओकर बाप है, चाहे जैसे घुमाइए, ओकर बाप हैगा, ओकर जन्म तो तोके का आखिर तो से थोड़ा बनाई रहा कि तोके आखिर है? बोलाओ भीमवा के, हम ओकरे मुंह से सुन। बोल दे, यहीं पे आवे बप्पा, ऐसे सेट करो, ऐसे चक्कर चलत होइगा। तू बस कर ले। भाई, भाई, जब बोला नहीं होता, नहीं तो कोई ना सुने, चुप। ये क्या देखो? भीमवा के बेल कर। हाँ, बोल दे, आवे, कितना दिन से बोले थे, बप्पा ही कुछ कर रहे हैं, नागिन है, सौड़ी बाई। कभी उन्होंने के लिए जन्म कोई करे, उतना देश, मामा लोग, अच्छा, पापा लोग ठीक है, देश। बिटिया। हम लोग कभी हाई कर ली, कुछ यहाँ पर जिंदगी एक बर्बाद करे। तू ना लगता ना पर ये, तू चुपचाप रह। बप्पा, आवे है। के? भीमवा। आवे भीमवा, आवे तू। चुप, हमार कान खुल गई ही में। भले रे भगवान, एक ऐसा ही बात। Ja. तोके का होई के, का बेझल के तू अपन बिटिया के मांगे है? हम मांगिला? हाँ। ना। अरे, ई तो बोला है कि तू मांगे अपन बिटिया के। बिटिया खोजा पहले, कोई बिटिया खोजा है क्या? वस्ती का बच्चा जब छोटा रहा, तब बहा देले, बोले ना पोस पा, तो अब तू बिटिया वाली हो गई ले, बिटिया बड़का हो गई, तो बिटिया हो गई ले। अरे, ई तो बोला ना, मैं पैसा दीगा, बिटिया के लिए जा। कुछ हाँ। चुप, चुप, चुप। ना, हमारा अपने दूसर बियाह हो गया, 11 लड़का ले देख। अरे बाप रे, 11 लड़का। इतना बोल ले। तू अपने से तो अपने बिटिया मांगे, हम तो कितना बोले, हम तो पैसा दे। तू क्या बताने वाला हमारा बियाह हो गया कि ना? तू मांगे अपन बिटिया देखे ना। हम ना मांगे, तू हमसे बोले तो मैं पैसा भरे। तू झूठ ना बोलिए। काहे खातिर तोके पैसा भरी, को रीजन बा? ये हमसे बोलिस है, हम तोके 10,000 पैसा देबे। हाँ। तो अपन बिटिया के बुलाओ अपन लेके, तो खेतवा अपन नाम पे कर ली। लो बप्पा। हे मालिक, हम अपन जिंदे बोल देलो। हैं? तोरे बियाहे में तोके हम खड़े सिपर 12 के लिखवा देली। हैं? चिनवा खाते बेच के बेरंत रईस बनाई सब पैसा खा लले। हैं? तो अब तू आवे हियाँ अंदर खोजे, हम अपन जिंदे बोल देलो। भियाने हम मंझा के बोलवाई सब लिखवा देलो। हे करारात मैया, ई सब जितना है हमार बेटवा पतोह, हमार पोतिन के, तू लोग के एक फूटल शीश ना मिली। सुन ले बुढ़िया। हाँ, हम वही बोले, इतना आगी तू लगाए, कभी ना सोचे रही तू ऐसे करते। वही हम सोची थी, बाहर कैसे लड़का? हम लोग के तब कुछ ना मिली। पाए ना चुकले। हाँ, सिपर 12 बेच के सब खाए बैठले। ए बप्पा, बाकी जब दतरा ले जाइत रहे, यहाँ वहाँ ले जाइत रहेगा, तो हमनी के तू लोग तार करके बुलावे हेगा। वो तो कुछ करे हेगा, ओके बोल दे करे ना। वो पूरा घर द्वार, घर द्वार सब संभाले हेगा। हैं? घर द्वार संभाले, झरिए कि यहाँ खाली शांति लगे, वैसा घर द्वार संभाले। तू और बड़ी पीड़ा ना, तू आपन देख, हम आपन देखी लो। वैसा पतो बिल्ले कोई मिली, सब चीज हम लोग के खान खरे है। हम लोग के काम ना करे पड़े है। आई सब चीज अगुवे आई, हाँ, अगुवे कुछ ना बच जाए, अगुवे आई। तोके चाहे आपन ससुराल में संभाले, का? अरे भैया, तू ना जाने है, घरे सूते है, पसरे है वो, मेहरारू ने काम करे है, नहीं तू ना जाने छे। एगो बर्तन कुछ जाने हवे मैया। ऐसा ना कि कोई खोजे ना पाए, चाहे लंटेनी नहीं खोजे ना पाए, ऐसा ना। हाँ, तो जा लंटेनी ले ले और जा अपन जिंदगी बना ले, हमारे घर से काम करा। अब तू हमारा तो नहीं तो लंके यहाँ। चुप, नर्स को, नर्स लोग का ना, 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 जाइला। एक दिन गिरी तो हमनी के याद करिए, जा, जा, जा। हे भगवान रे भगवान, सार दुश्मन के ऐसा बिटिया कोई ना देवे। पकड़ बप्पा। अरे बाप रे बाप। देख ले बिटिया, तोर बाप कौन चीज खाता है? ना सोची रे भीमवा ऐसे करी। Ja, jullie houden echt van me, houden helemaal niet van me. Mama, ik heb niet alleen heb ik al met je gesproken, toch ben je weer naar Pua gaan luisteren. Hè? Heeft mama je ooit zo laten huilen als hoe je vandaag huilt? Nee, mama. Ik wil geen tranen in je ogen zien, hou je rustig. Kom, het komt goed. Hè? Het komt goed. Ik hou echt van je, mama. सुन। Oh, papa. एके लेके जा, तू जा से बुक कर दे, चले वकांसी में, एकर मूरी एकदम से भरल बा। जा, एकदम से एकर मूरी, बप्पा, हमें एक हफ्ता जाए, अच्छा? सब ख्याल दे दे, जा। चले, या अपन बिटिया। इसे अक्सी टिकट है, बुक कर ले, चल, चल, चल। देखे है फ्राउ, लड़कन कैसन होवे ना। हरदम हम तोके बोलत रहली है, सकीरवा से तू बचाए के रहियो, खाली मुड़ी भरे है। मन नाही, तू बोले आपन त आपन हो है। वही तो, देख, हम तो मुड़ी भरे रहा। सकीरवा आपन है, कौन दिन देखाइस है? वही तो। हैं? कौन दिन देखाइस है? लड़का हम लोग के कभी कुछ ना बोले, पतो बेटवा कभी हम लोग के कुछ ना बोले, सारे आके ये सब आगी खाली लगवावे। अंडेल के पीछे, धान के पीछे अपन लड़का पथारिस होलन। होलन। ये सब सुपर मार्केट बेच के खाई बैठल है। तबे अंडेल खोजे है। ऐसन झगड़ा लगवाइस कि भाई बहन में बड़का फूट होई गए। एक फुट शीश हम ओके ना दे, तू चाहे लौट के माफी मांगी, चाहे जैसे हम लोग के लड़का है, हाँ। माफ कर दे, मार अंदेल में कुछ ना मिली। जो हम सोची ना, ला हम लोग जाके फिर खबर एक लिखवा दी जा बेटौआ के नाम पे। आज हम लोग बाटी कानी बिहान हम लोग ना बाटी। बेस्तर लिखवा दे फिर करे, जब लेक हम लोग जिंदा रह, हम लोग के रही। एगो बात बोली फ्रो, ई लड़ाई झगड़ा में हमार कान के पर्दा खुल गए। अरे भगवान ताक देस रे भगवान की। नहीं भगवान ताक देस है, पतोहिया हमरे कनवा में इतना निघिर गारी देस है कि हमार कान के पर्दा खुल गए। वही से खुल गए। हाँ। बड़ा ब्रीती बाटी, तो मैं चिल्लाई के बतियाए के ना पड़ी। तो अब रात के हम तो फुसुर फुसुर कर सकेला। हाँ रे बुढ़ऊ। तू जानिस दॉफी कौन ची बोलत रहा आवते ही तो? कौन ची बोलत बोला, आला ओगरी के चावा बूम। तो बूम तो भल ना, तू सुने ना। हाँ, सुने लगली है। नहीं, चिल्लाओ, फुसुर फुसुर। रात के जब बतियाओ तो एकदम एक कोठरी लेख सुना है। दिनवा कहाँ गवायो ना। अब हम तो बेला।